त राम राम अउ जय जोहार संगवारी हो, मैं हरों आप मन के बॉट गेमिंग अउ आज फिर से लेके आ गए हूँ आप मन बर हमर कस्टम रूम के गेम प्ले ला लेके। त संगवारी हो, आज के कस्टम रूम में हमर साथ कम बंदा जुड़े हे, लेकिन फाइट आज के बहुत ही ज़्यादा ताबड़तोड़ होए संगवारी हो। फिर भी हमर साथ जुड़े हे कुल मिला के 18 टीम अउ साथ में पूरा 57 बंदा जुड़े हे संगवारी हो। त मैं आप मन ला मैप ला खोल के थोड़ा सा दिखा देता हूँ कि कौन बंदा कति उतरत हे अउ मोला कते धान के मैच ला स्पेक्टेट करना चाहिए। त संगवारी हो, मोर हिसाब से यहाँ पास सबसे ज़्यादा बंदा उतरत हे जॉर्ज पुल अउ जॉर्ज पुल सिटी तरफ। अउ संगवारी हो, साथ में एती बर पोचिंकी के तरफ भी थोड़ा बहुत बंदा मन उतरत हे, लेकिन मोर हिसाब से चार पांच स्क्वाड संगवारी हो एती बर जॉर्ज पुल में उतरत हे। त मैं आप मन ला जॉर्ज पुल के दिखाता हूँ। यहाँ पे slot number 9, slot number 13, slot number 14 अउ स्लॉट नंबर 17, मतलब संगवारी हो यहाँ पे कुल मिला के चार टीम उतरे हे आसपास में। त देखो अब का होथे, यहाँ पास फाइट लेथे कि कुछ ह निकल जाथे यहाँ से। त संगवारी हो, मैं आप मन ला बता देता हूँ कि कंटेनर में उतरे हे कातिल भाई मन ह, अउ एती बर बड़े बड़े बिल्डिंग में उतरे संगवारी हो स्लॉट नंबर 9 के बंदा मन ह, हकई ठाकुर, हकई आसिफ अउ संगवारी हो हकई टीएसएम मन ह। त संगवारी हो आगे बढ़थन थोड़ा से, यहाँ पे हकई ठाकुर भाई संगवारी हो गन मिल गया हवय, अउ एती बर हकई आसिफ ला भी। अउ मैं का देखा संगवारी हो, यहाँ पास लामा के लेडी नॉक हो गई, लीजेंड मोड नॉक कर दे हे यहाँ पे, अउ पूरा के पूरा खा गिस हे। अरे सोडी भाई, रोज रोज थोड़ी ना छत पर चढ़ते हैं, हमें भी तो देखने का मौका मिलना चाहिए कि नहीं? अरे इधर क्या मदारी का खेल हो रहा है जो हमें भी तो देखने का मौका मिलना चाहिए। त यहाँ पास तेरा बाप भाई छानी में चढ़ गए संगवारी हो, जो कि कूद के आगे डाहन भगत हवे। त देखथन कि अब तेरा बाप भाई एक आध झन ला मारथे कि एती बर आके लुका जथे। त संगवारी हो थोड़ा से आगे बढ़थन अउ मैं आप मन ला बता देथों कि कातिल भाई मन भी धीरे धीरे करके क्लोजिंग कर दे संगवारी हो पासे में। त देखथन कि अब का होथे, कातिल भाई मन यहाँ पे मारे के दम रखथे संगवारी हो। अउ आप मन ला बता देथों कि अभी हमर टॉप 5 टीम में कातिल मन ह पहला नंबर में चलत हवय। त संगवारी हो देखो अब का होथे, अउ दूसरा नंबर में चलत हे यहाँ पे हकई के टीम ह। त संगवारी हो दोनों के दोनों हमर कस्टम के टॉप 2 प्लेयर हरे। त संगवारी हो देखथन कि अब का होथे, दोनों में मैच होही त कौन जीतथे अउ कौन हारथे तेन ला। मोर हिसाब से तो कातिल भाई मन के पलड़ा भारी लगना चाहिए, काबर कि ओमन हमर टॉप 1 में आथे। त संगवारी हो देखो, वैसे मैं बता देथों कि हकई टीएसएम, हकई ठाकुर मन भी कम नहीं हवय, ओमन भी हमर टॉप 2 में हवय। त संगवारी हो अब देखो यहाँ पे का होवत हे तेन ला। एती बर संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से टीपीपी लेवत हे कातिल मन ह, अउ ओती बर संगवारी हो हकई मन भी ह ऊपर से गदागद गदागद फायर करत हे। त संगवारी हो एक दूसरा ला खाली डैमेज देथे यहाँ पे, ना कोई नॉक करत हे ना कोई किल करत हे। मतलब कुल मिला के यहाँ पे संगवारी हो होल्ड वर्सेस होल्ड के गेम चलत हे। त थोड़ा से आगे बढ़त हे यहाँ पे धीरे धीरे कातिल मन ह, अउ ओती बर संगवारी हो फुल टीपीपी लेवत हे यहाँ पे हकई टीएसएम अउ हकई ठाकुर मन ह। त देखो संगवारी हो आगे अउ का का होवत हे तेन ला। कातिल मन ह दोनों तीनों तरफ बिखर गए संगवारी हो, अउ दोनों तीनों तरफ से यहाँ पे फायर करत हे संगवारी हो। मैं तो ये बता देता हूँ, यहाँ पे कातिल एसके ह ठाकुर ला नॉक कर दिसे, हकई ठाकुर यहाँ पे नॉक हो गए संगवारी हो, हकई आसिफ ला रिवाइव दे बर आत रहिसे, लेकिन हकई आसिफ भी यहाँ से निकल गए, फिर भी हकई टीएसएम गजब के रिवाइव दिसे। त संगवारी हो बहुत ही अतरंगी अउ बहुत ही सुनहरा दृश्य देखे ल मिली संगवारी हो। यहाँ पे बहुत ही अजीब टाइप के रिवाइव दिसे हकई टीएसएम भाई हकई ठाकुर ला, अउ हकई ठाकुर भाई फिर से संगवारी हो यहाँ पे हेल्थ वेल्थ ला लगा डरे हे। अब देखथन कि का होथे, यहाँ पे कातिल मन ह मारथे कि नहीं मारे, बम ला धर के यहाँ पे फेंके के कोशिश करत हे। देखथन कि अब बम सही जाथे कि नहीं जावत हे तेन ला। संगवारी हो बम ला एकदम सही फेंकिस हे, लेकिन अपनो डर्रा के भाग गे संगवारी हो, काबर कि बम कभी भी ओकर ऊपर गिर सकत रहिसे। अउ एती बर संगवारी हो देखो कि लुकौल टिप टाइप से गेम चलत हे संगवारी हो, एती ए स्कोप खोलत हे, अउ ओती डाहन ले ओ मारत हवय। त देखो अब का होवत हे, कोन ह कोन ला मारत हे तेन ला। संगवारी हो यहाँ पे हकई ठाकुर ह थोड़ा से फायर करके फिर अंदर घुसरिस हे, अउ ओती बर भी संगवारी हो डीपी ला निकाल निकाल के देखत हे बार बार। त देखो संगवारी हो यहाँ पे स्लॉट नंबर 9 के का होथे तेन ला। यहाँ पे संगवारी हो निहर के पिक लेके खड़े हे, अउ एती बर ले 9 नंबर जाए के कोशिश करत हे, अउ संगवारी हो यहाँ पे भी मरत मरत बच गए, काबर कि हल्का से डैमेज भर मिलिस हे। ओती बर अउ एती बर दोनों तरफ से संगवारी हो पिक ऊपर पिक लेवे जात हे, अउ बंदा मन सबके सब अब साइड वाला बिल्डिंग में आ गए हे। त संगवारी हो देखो कि अब फाइट होथे कि नहीं होए। लगभग लगभग यहाँ पे संगवारी हो 5 से 6 मिनट तक एमन यहाँ से होल्ड करके रखिस हे अउ खुद बोर हो गए रहिस हे। त देखो संगवारी हो अब का होथे अउ आगे आगे तेन ला। संगवारी हो बहुत ही खतरनाक अउ बहुत ही कॉमेडी टाइप के फाइट भी चले हे यहाँ पास, जेकर नजारा अभी अभी आप मन ला दिख जाही। त देखो संगवारी हो यहाँ पे कातिल एजे ह दूर से कोई ला मारत रहिस हे, लेकिन ओती बर ले हकई टीएसएम ह, हकई टीएसएम संगवारी हो पिस्तौल से नॉक कर दिस हे यहाँ पास। अब बहुत ही ज्यादा बेइज्जती हो गई यहाँ पास कातिल एजे के, ओखर बंदा मन संगवारी हो पूरा के पूरा गुस्सा गया हवय। त अभी यहाँ पास सबके सब एक दूसरे ला रिवाइव देवे बूता करत हे, अउ एक दूसरे के ऊपर संगवारी हो पिक विक लेके खड़े हे। त एती बर ले बम फेंके कोशिश करत रहिस हे स्लॉट नंबर 9 बंदा, लेकिन गोली ला खा के फिर से कोंटा म लुका गया हवय। अउ एती बर हकई टीएसएम ह बहुत ही अच्छा से संगवारी हो ओला कवर दे के लिए टीपीपी ले हवय आगू म, त ओकर सेती सामने वाले बंदा मन ह एमन ला मार नहीं पावत हे। त एती बर कातिल एसके हे, अउ ओती बर हकई टीएसएम मन हे। त देखो संगवारी हो का होथे यहाँ पे, हकई आसिफ ला संगवारी हो स्पॉट कर ले हे कातिल एसके ह, अउ यहाँ पे फायर करिस, लेकिन संगवारी हो यहाँ पास हकई आसिफ भी बच गया हवय। अउ एती बर कातिल एसके भी ह यहाँ पे हकई टीएसएम ला मारे के कोशिश करत हे बम से, लेकिन बम भी भी यहाँ पे गलत हो गे। हकई टीएसएम बच गे संगवारी हो यहाँ पे बार बार, नहीं तो अगर बम सही आतिस त हकई टीएसएम फिर से नॉक हो जातिस। अउ यहाँ पे आप देख लो कि ये मन ह लास्ट में हकिया के तावा ला धर के एती तेती करत हे। अउ ओती बर ले संगवारी हो पिस्तौल से मार मार के सब के सब टाइम पास करत हवय एडहान, काबर कि दोनों झन बहुत ही ज्यादा होल्ड कर डले हवय। अउ फाइनली यहाँ पास फाइट लेके लिए आगे संगवारी हो स्लॉट नंबर 14, मतलब काटिल के बंदा मन ह। अब देखथन कि का होथे यहाँ पे, स्लॉट नंबर 9 के बंदा मन मार पाथे कि स्लॉट नंबर 9 के बंदा मन ह मर जथे। त संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे ठाकुर भाई ह, ठाकुर भाई संगवारी हो आगू में खड़े रहिस, लेकिन ठाकुर ला यहाँ पे नॉक कर दे हवय कातिल भाई मन ह। अब देखथन कि बाकी मन साथ का होथे। यहाँ पे संगवारी हो फिर से एक झन ला नॉक कर दिसे, बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे कातिल संगवारी मन बहुत ही खतरनाक टाइप से मारत हवय। अब एती बार एक ही बंदा बचिस हे अब, अउ बहुत ही भयंकर अउ बहुत ही विकराल संगवारी हो यहाँ पे एक बंदा 1 वर्सेस 4 के क्लच मार दिसे अउ पूरा चारों के चारों किल ला उही ला मिल गे। त संगवारी हो बी लैग बर्ड्स मन ह यहाँ पास थर्ड अउ फोर्थ पार्टी करे के लिए आ गे हवय। त देखथन कि अब बी लैग बर्ड्स संगवारी हो मार पाथे कि नहीं मार पाए। यहाँ पे बहुत ही अच्छा मौका हवय, काबर कि सबके सब डैमेज हवय हकई मन ह। अउ एती बर बी लैग बर्ड्स के लिए बहुत ही अच्छा अउ बहुत ही सुनहरा अवसर हे संगवारी हो। देखो कि सबके सब अभी हेल्थ लगाथे अउ ओखर मन के हेल्थ ह फुल हवय, त जितना जल्दी हो सके बी लैग अगर आ जाही त ए मन ला मार सकथे। त संगवारी हो देखथन कि बी लैग बर्ड्स ह का करथे, मारथे या फिर वहाँ पे रुक के थोड़ा होल्ड करथे तेन ला। त संगवारी हो देखो यहाँ पे का होवत हे तेन ला, मोला तो नहीं लगत हे कि बी लैग बर्ड्स ह सामने आही, काबर कि यहाँ पे तीनों के तीनों बंदे हे संगवारी हो, ओला पता नहीं हे। लेकिन मैं का देखत हूँ यहाँ पे बी लैग बर्ड्स ह बहुत ही खतरनाक दिमाग लगाइसे, एक छत से दूसरा छत कूद फांद दिसे संगवारी हो। यहाँ पास ऊपर से आके खतरनाक टाइप से सुपरमैन बन गे हवय अउ बी लैग बर्ड्स ह यहाँ पे एक झन ला नॉक कर दिसे। त देखो संगवारी हो का होथे यहाँ पे, स्लॉट नंबर 9 के बंदा मन ह बचा पाथे कि नहीं बचा पाए। मैं ओती बतात हूँ कि मर्सी 2.0 भी संगवारी हो अभी भी बचे हुए हवय, जो कि बहुत ही खतरा प्लेयर हे। त संगवारी हो अब देखो का होवत हे यहाँ पे, बी लैग बर्ड्स मन ह ए मैच ला निकाल पाही कि नहीं निकाल पाही कि इही मेर बी लैग बर्ड्स ह खतम हो जाही। त संगवारी हो देखो मैं आप मन ला बता देत हूँ कि बी लैग बर्ड्स अउ हकई टीएसएम दोनों मन ह हर मैच में एक ना एक दूसरा ला मारतेच हे। त यहाँ पे हकई टीएसएम फिर से एक झन ला नॉक कर दिसे संगवारी हो, अउ फिर से यहाँ पे दो बंदा नॉक हो गे हकई टीएसएम से। अब देखो कि का होथे, बी लैग बर्ड्स ला मार पाथे कि नहीं मार पाए हकई टीएसएम ह, या फिर बी लैग बर्ड्स ह ओला मार दिही, काबर कि एखर मन के आपस में फाइट हर मैच में चलते रहिथे संगवारी हो। कभी बी लैग ला मारथे, कभी हकई टीएसएम ह बी लैग ला मार देथे, त कभी बी लैग ह हकई टीएसएम ला ठोंक देथे। त संगवारी हो यहाँ पास बहुत ही खतरनाक टाइप से हकई टीएसएम ह बी लैग ला खतम कर दिस हवय, अउ यहाँ पे स्क्वाड ला पूरा के पूरा खतम कर दिसे। एखर नजारा यहाँ पे पंकज भाई मन, मतलब स्लॉट नंबर 8 के बंदा मन ह देखत रहिस संगवारी हो। अउ थोड़ा आगे बढ़थन, यहाँ पे एनएससी तुषार नॉक हो गे हवय, अउ संगवारी हो यसु धीरे धीरे आगे बढ़त हे, लेकिन यसु ला भी खतम कर दिसे यहाँ पे। तो बहुत ही अच्छा यहाँ पे एनएससी टीम ह संगवारी हो प्रदर्शन करिसे, अउ बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे यशवंत मन के पूरा के पूरा टीम ला खतम कर दिसे। त संगवारी हो मैं आप मन ला बता देथों कि थर्ड पार्टी करे के लिए यहाँ पास आगे हवय, यहाँ पास आगे संगवारी हो स्मार्टी ओपी मन ह, अउ देखथन कि स्मार्टी ओपी मन ह मार पाथे कि नहीं मार पाए। बहुत ही खतरा टाइप से धड़ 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 आगे बढ़त हे संगवारी हो स्मार्टी ओपी मन ह, अउ रुक के यहाँ पे बंदा मन ला सपोर्ट करे के लिए थोड़ा से संगवारी हो बहुत ही खतरा दिमाग लगा के यहाँ पे रश करत हे। स्मार्टी ओपी फिर से एक झन ला नॉक कर दिस संगवारी हो, अउ यहाँ पे धीरे धीरे अंदर घुसत हे सबके सब मन ह। देखथन कि अब का होथे यहाँ पे, फिर से संगवारी हो स्मार्टी ओपी ह धड़ धड़ अंदर घुस गे, अउ एती बर कैंप करके, कैंप करके संगवारी हो दो बंदा स्मार्टी ओपी, अउ धीरे धीरे करके संगवारी हो एलेक्सी राहुल तक ला, मतलब पूरा के पूरा टीम ला खतम कर दिसे यहाँ पे शुभ भाई ह। अउ संगवारी हो बहुत ही खतरा टाइप से यहाँ पे पूरा के पूरा किल मिल गे एनएससी के टीम ला। त संगवारी हो देखो अब का होवत हे यहाँ पे, एनएससी के टीम बहुत ही खतरनाक प्रदर्शन करिसे। मैं आप मन ला बता देथों कि हकई के टीम संगवारी हो अभी भी जॉर्जपुल सिटी में ही हे। त संगवारी हो थोड़ा से आगे बढ़थन हमन ह, अउ एती बर तेरा बाप मन संगवारी हो धीरे टैप टैप करके फायर करत रहिस, लेकिन रेजर कुस्सो संगवारी हो यहाँ पे M24 से नॉक कर दिसे तेरा बाप ला। अउ संगवारी हो एती बर एती एखर मन के टीम ला पूरा के पूरा कमजोर कर दे हे। त हकईस राइडर यहाँ पे ड्रॉप ला देख के ललचा गे संगवारी हो, ए भूल गे होही कि साइड में अउ बंदा हवय, लेकिन ये बंदा मन ला भुला के सीधा ड्रॉप के तरफ जात हे। त ए बहुत ही गलत काम करत हे हकईस राइडर ह। अगर संगवारी हो ओ ड्रॉप नहीं लुटतिस अउ सीधा एती बर रश करे के लिए आ जातिस त जीते के थोड़ा से चांस रहिसे, काबर कि संगवारी हो एखर मन के एक बंदा नॉक रहिसे अउ यहाँ पे खतरनाक टाइप से लूट दिसे। हकईस राइडर ह संगवारी हो गाड़ी के कवर बना के गाड़ी ला लेके जाए के कोशिश करत हे, लेकिन हकईस राइडर बहुत ही ज्यादा डैमेज हो गे हे गाड़ी ले कूद के संगवारी हो। यहाँ पास बहुत ही, बहुत ही, बहुत ही खतरनाक सिचुएशन हो गे हकईस राइडर के लिए, नहीं तो हकईस राइडर यहाँ पास बाल बाल मरत मरत बचिसे। अब देखो संगवारी हो का करथे यहाँ पे तेरा बाप मन ह। ओती बर रेजर कुस्सो के पास स्नाइपर हे, अउ एखर मन पास संगवारी हो M4 जैसे गन हे। त संगवारी हो दोनों के दोनों लॉन्ग रेंज के लिए अच्छा गन हवय, अउ दोनों के दोनों एक दूसरे से वैसे फाइट भी लेवत हवय। त देखो अब का होवत हे आगे चल के तेन ला तेरा बाप मन ह अउ संग संग रेजर कुस्सो मन भी संगवारी हो यहाँ पे बहुत ही खतरनाक टाइप से प्रदर्शन करत हवय। त देखो अब का होथे तेरा बाप टीम के, तेरा बाप टीम संगवारी संगवारी हो, मैं आप मन ला बता देथों कि हमर मैच में अभी तीसरा नंबर में हे संगवारी हो। हमर जो कस्टम रूम के मैच होथे, ओमे टॉप 5 में तीसरा नंबर में हे। तेरा बाप मन ह त संगवारी हो, बहुत ही अच्छा टीम हवय अउ साथ में तीसरा नंबर में हे। त अभी यहाँ पे 8 नंबर मन के पलड़ा थोड़ा से कम लगत हवय। त देखो अब का होवत हे, थर्ड पार्टी अगर हो जाही त तेरा बाप मन के कोई ठिकाना नहीं है। लेकिन 1v1 में संगवारी हो, एमन ह हकाई स्लाइडर ला निपटा ही सकथे। त देखो अब का होवत हे आगे चल के। हकाई स्लाइडर संगवारी हो बार बार हेल्थ लगाथे अउ बार बार डैमेज खाथे। त देखो एती बर रेजर कुसु भी संगवारी हो ओला कवर दे के कोशिश करत हे, लेकिन यहाँ पे हकाई स्लाइडर ला बैकअप कोई देच नहीं पाते संगवारी हो। त अगर बैकअप मिल जाही त हकाई स्लाइडर ह बच सकथे, पर हकाई स्लाइडर के किस्मत इतना अच्छा नहीं है कि ओला बार बार बैकअप मिल सके। त रेजर कुसु संगवारी हो यहाँ पे स्नाइपर से बैकअप दे के कोशिश करत रहिसे, लेकिन फिर से हकाई स्लाइडर ह डैमेज हो गए हे। त बैंडेज के अलावा अब कुछ नहीं है यहाँ पे हकाई स्लाइडर के पास। अउ संगवारी हो एती बर तेरा बाप मन भी ह धड़ाधड़ धड़ाधड़ मरई बुता करत हे। तो संगवारी हो स्लॉट नंबर 1 के बंदा ह यहाँ पे एनएससी के टीम ले संगवारी हो नॉक कर दे हवे दो दो बंदा ला। तो देखथन कि अब का करथे। मोर हिसाब से तो रश कर देना चाहिए, काबर कि रश करही त यहाँ पे सबो बंदा ला खत्म कर सकथे, लेकिन एमन होल्ड करके बैठे हे, जेन म अलेक्सी आर अउ पबजी किंग मुके दोनों के दोनों उपस्थित है। तो संगवारी हो देखथन कि का होथे यहाँ पे, एनएससी शुभमन ह एला मारथे या फिर एनएससी शुभमन ला एमन ह मार दिही। त संगवारी हो एती बर आ जाथन फिर से यहाँ पे तेरा बाप मन भी संगवारी हो बहुत ही होल्ड वर्सेस होल्ड वाले गेम चलत हे, ओती बर भी होल्ड वर्सेस होल्ड वाले गेम चलत हे। त संगवारी हो यहाँ पास हकई टीएसएम ह हेड ले ले हवे रेजर कुसु के, अउ यहाँ पे हेडशॉट मार दिस संगवारी हो, पट से हेडशॉट मारिस हे यहाँ पे, अउ एक बंदा ला पूरा के पूरा नॉक कर दे हवे। त हकई टीएसएम बहुत ही शानदार स्नाइपिंग करिस हे, अउ एआर से भी यहाँ पे टैप टैप फायर करे के कोशिश करत हे, ताकि ये मन ला पूरा के पूरा फिनिश कर सके अपन नॉक बंदा ला, अउ किल ले सके संगवारी हो, काबर कि किल के ज़्यादा इंपॉर्टेंट हे। अउ एती बर एनएससी शुभमन भी आगे हवय, एनएससी शुभमन भी आगे संगवारी हो, बहुत ही धड़ल्ले से आगे बढ़त हवय एनएससी शुभमन ह। अउ एती घर में आगे हे, देखथन कि अब का होथे यहाँ पे संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से तेरा बाप मन भी आगे हवय। यहाँ पे फाइट हो सकथे संगवारी हो एनएससी शुभ अउ तेरा बाप के, जो कि हमर मन के टीम में संगवारी हो बहुत ही अच्छा प्लेयर हवय। अब देखथन कि का होथे यहाँ पे, खतरनाक टाइप से ग्रेनेड फेंक दे हे एनएससी शुभ भाई ह। अउ संगवारी हो आप मन बस देखो यहाँ पे एनएससी शुभ भाई ह ग्रेनेड से ही पूरा के पूरा टीम ला खत्म कर दिसे। तेरा बाप के पूरा के पूरा टीम संगवारी हो ग्रेनेड से ही खत्म हो गए। त एनएससी शुभ के संगवारी हो यहाँ पे बहुत ही ओपी अउ बहुत ही खतरनाक ग्रेनेड करिस हे, जेखर से पूरा के पूरा तेरा बाप के टीम ही उड़ा गे हवय। अइसन ग्रेनेड बहुत ही कम देखे ले मिलथे संगवारी हो, बहुत ही खतरनाक ग्रेनेड करिस हे यहाँ पास। त जितना तारीफ करे जाए उतना कम है यहाँ पे। अउ संगवारी हो एनएससी अउ एती बर ले हकई टीम मन के संगवारी हो स्नाइपर वर्सेस स्नाइपर वाले गेम चलत हे। त देखो अब एती बर ले कोन जीतथे। मोर हिसाब से एनएससी अब बहुत ही ज़्यादा भारी पड़ सकथे यहाँ पास संगवारी हो हकई टीम के लिए। धीरे धीरे दोनों तरफ से संगवारी हो यहाँ पे टेंशन बढ़ते जात हे, काबर कि लास्ट जोन भी आवत हवय अउ दोनों के दोनों संगवारी हो जोन से बाहर हवय। त जेकर पास गाड़ी रही संगवारी हो वही मन ह आगे बढ़ सकथे जोन म, अउ जेन जोन म आगे बढ़ही संगवारी हो वही ह मैच में भी आगे बढ़ सकत हवय, काबर कि पूरा खेल जोन के हवय। जेन जोन म रही उही ह मैच म रही, अउ जेन जोन से बाहर रही ओ मैच के भी बाहर हो जाही। त संगवारी हो धीरे धीरे यहाँ पे मैच ह अंतिम घड़ी म आवत हवय, त दिल थाम के बैठ जाओ, काबर कि यहाँ पे फाइटिंग भी संगवारी हो जोन के अंतिम घड़ी के हिसाब से ही होही। यहाँ पे संगवारी हो वारियस चंदू ह, वारियस चंदू संगवारी हो यहाँ पे पंकज ला नॉक कर दे हवय, अउ पंकज ला संगवारी हो पूरा के पूरा फिनिश करे के देखत हवय। एती बर रेजर कुछ अउ साथ में स्लाइडर भी संगवारी हो पीछे म लेटे हवय, लेकिन ओमन ह कोई बैकअप नहीं देथे यहाँ पे पंकज ला। अगर पंकज ला बैकअप मिल जाही त वारियस चंदू संगवारी हो यहाँ पास निपट सकथे। अब देखो कि का होथे, मैं आप मन ला बता देथों कि ओती बर एनएससी के मन भी संगवारी हो धीरे धीरे, धीरे धीरे संगवारी हो फायर करत हे यहाँ पास, अउ एक झन ला नॉक कर दिसे रेजर कुसु ला। अब बचिस हे सिर्फ हकाई स्लाइडर ह, त देखथन कि हकाई स्लाइडर ह पूरा के पूरा बंदा मन ला मार सकथे कि नहीं, अउ अपन स्क्वाड ला बचा सकथे कि नहीं। त संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे पूरा के पूरा दबाव आ गया हकाई स्लाइडर के लिए। अउ संगवारी हो हकाई स्लाइडर के दोनों के दोनों बंदा ला खत्म कर दिसे यहाँ पे एनएससी तुषार ह, अउ एनएससी तुषार संगवारी हो फिर से हकाई स्लाइडर ला भी यहाँ पे टैप टैप करके खत्म कर दिसे। त यहाँ पे हकाई स्लाइडर मन के पूरा के पूरा टीम खत्म हो गए संगवारी हो। अब बचिस हे कुल मिला के तीन टीम, जेन में से स्लॉट नंबर 7, स्लॉट नंबर 9 अउ स्लॉट नंबर 16 के बंदा मन बचे संगवारी हो। अब देखथन कि का होथे यहाँ पे, धड़ाधड़ नॉक होथे स्लॉट नंबर 7 के बंदा मन ह। अउ संगवारी हो रमेश भी यहाँ पास नॉक ही पड़े हवय, त एती बर रावण रोमू भी नॉक हो गए हे अउ रमेश भी नॉक हो गए हे संगवारी हो। अब बचिस हे वारियस टिंकू अउ वारियस चंदू। त संगवारी हो देखथन कि अब का होथे, यहाँ पे वारियस टिंकू भी नॉक हो गए हे, त अब बचिस हे सिर्फ वारियस चंदू। वारियस चंदू के ऊपर संगवारी हो बहुत ही ज्यादा दबाव हो गए, काबर कि ओला अपन बाकी साथी मन ला रिवाइव भी देना हवय अउ अपन आप ला भी बचाना हवय। त संगवारी हो देखथन कि का होथे। वैसे वारियस चंदू भाई संगवारी हो यहाँ पे संगवारी हो मरत मरत बचिस हे अउ ओला बचाए के पीछे स्लॉट नंबर 9 के बंदा मन के बहुत ही ज्यादा हाथ हे संगवारी हो। अगर ओती बर ले डैमेज नहीं देतिस त यहाँ पे बहुत बहुत गलत करत हे संगवारी हो वारियर्स चंदू ह। एला जोन में जाना चाहिए, काबर कि अगर जोन में नहीं जा पाही त ओ भी खतम हो जाही संगवारी हो। इतना टाइम नहीं हवे कि वारियर्स टिंकू ला बचा सकतिस हे, लेकिन गलत कर दिस हे यहाँ पास, अउ लगभग लगभग जोन में ही खतम हो जाही संगवारी हो। यहाँ पे वारियर्स चंदू ह जोन में खतम हो गिस। त अब बचिस हे सिर्फ दो टीम। एती बर संगवारी हो एनएससी वर्सेस हकई के संगवारी हो 1 वर्सेस 3 के फाइट चलत हवय। अब देखथन कि का होथे, एनएससी शुभ मार सकथे कि नहीं मार सकथे यहाँ पे हकई के टीम ला। तो संगवारी हो देखथन कि का होथे, धीरे धीरे यहाँ पे एनएससी शुभ मारे के कोशिश करत हवे। अउ ओती बर ले हकई के तीनों के तीनों बंदा मन संगवारी हो बहुत ही अच्छा पोजीशन में हवे, ऊपर के पोजीशन में संगवारी हो। तो यहाँ पे हेडशॉट वगैरह भी मार सकथे। त एती बर ले गाड़ी धर के निकले के कोशिश करत हे, लेकिन मैं आप मन ला बता देथों कि एक बंदा अभी भी ऊपर में रुके हवे, जो कि स्मोक डाल के आगे बढ़ गिस हे। त गाड़ी से आथे संगवारी हो बाकी बंदा, अउ एक बंदा ह सामने से कवर देथे। त बहुत ही अच्छा स्ट्रेटेजी यहाँ पे स्लॉट नंबर 9 के, मतलब हकई के टीम के संगवारी हो, बहुत ही खतरा टाइप से फायर करत हे। अउ ओती बर ले गाड़ी से रश करे के कोशिश कर दिस हे, लेकिन गाड़ी वाले मन ला भी डैमेज कर दिस हे। यहाँ पे एनएससी शुभ संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से प्रदर्शन करत हे। अब देखो कि का होथे, एनएससी शुभ मोर हिसाब से यहाँ पे संगवारी हो 1 वर्सेस 3 के क्लच मार सकथे, काबर कि बहुत ही अच्छा खेलत हवे। अउ एती बर ले बम फेंकत हे हकई टीएसएम ह, बहुत ही खतरनाक ग्रेनेड फेंकिस हे संगवारी हो। देखथन कि ग्रेनेड सही जाथे कि नहीं जाए। टीएसएम संगवारी हो फुल बूम बाम करत हे एती बर, अउ एती बर एनएससी शुभ भी संगवारी हो बहुत ही खतरा टाइप से मारे बूता करत हे। त हकई आसिफ ह लेफ्ट से बढ़े के कोशिश करत हे। देखथन संगवारी हो हकई आसिफ नॉक होथे कि नहीं हो। यहाँ पे हकई आसिफ ला नॉक कर दिस हे, अउ यहाँ पे हकई टीएसएम संगवारी हो लास्ट बंदा ला खतम कर दिस हे। त आज के चिकन ले ले हकई के टीम ह। त संगवारी हो, ए वीडियो आप मन ला कइसे लगिस, ओला कमेंट में बताना, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करना, अउ घंटी के आइकन ला दबाना, ताकि आप मन ला नए वीडियो के जल्दी से जल्दी नोटिफिकेशन मिल सके, अउ आप मन फटकुन देख सकव।